जोहार संगवारी हो, बड़ दिन बाद में आज ब्लॉग शूट करत हूँ। अभी बजत हे शाम के 4 अउ मैं और ओम गे रहेन मार्केट कुछ कुछ सामान ले बर। अउ आप मन ला तो पता ही होही कि 25 जुलाई को दीदी के रथे बर्थडे, तो अभी हमन सरप्राइज कुछ कुछ प्लान करत हन, लइका लइका मन मिल करके। अउ भी बहुत कुछ प्लानिंग करे हन संगवारी हो, आप मन ला धीरे धीरे बताहूँ अउ दिखाहूँ, जुड़े रहो। तो ये क्लिप है संगवारी हो, वो टाइम के जब राम दी के बर्थडे लग गे रहिस, मतलब रात के 12 बजे के। तो संगवारी हो, आज हे 25 तारीख, मतलब दीदी के बर्थडे। अउ प्लानिंग के हिसाब से हमन ह ऐसे प्लान करे रहेन कि दीदी ला सरप्राइज देना है। तो दीदी ला अभी अमन भैया लेकर के चल दे हे, इसमें कोई से मिलना है ऐसे बोल करके ले गे हे। अउ हमन दीदी ला ऐसे प्रिटेंड करे हन कि हमन घर में ही बर्थडे मनात हन करके, पर हमन घर में नहीं मनात हन, हमन जात हन, एक फार्म हाउस हमन बुक करे हन, वहाँ पे जात हन। अउ वहाँ पे ओकर संगवारी मन कुछ कुछ जो है एकदम ज़्यादा क्लोज हमन ला जेन जेन के बारे में पता रहिस, ओमन ला हमन इनवाइट करे हन। अउ हमर परिवार वाला मन जाही, सब जन मन जाबो, त वहाँ पे हमन दीदी के बर्थडे सेलिब्रेशन करबो, ऐसे कुछ सोचे हन। ओम ह गे हे अभी वही फार्म हाउस में, पहली से जा करके देखत हे कि वहाँ का का जरूरत है, डेकोरेशन के कुछ कुछ करवाना है, सामान बहुत सारा। ओम के दू झन संगवारी है, ओमन भी कुछ कुछ सामान के लिए ही गे हे। तो ऐसे चलत है तैयारी सुबह से। He's the man. Back to our vlog। और जैसा कि आप देख सकते हैं, ये है प्लॉट हमारे को मिल चुका है, ये 4 करोड़ रुपए में। अमन भैया ने इसके लिए पे किया है। अमन भैया नूब है। तो ये है स्पेस संगवारी हो, यहाँ पे टेंट वेंट के भी व्यवस्था है। तो टेंट, अगर अपन टेंट वाला कुछ पार्टी करना चाहत हन, तो टेंट वाला भी हमन कर सकथन। ऊपर में पूल है और अंदर भी मैं आप मन ला टूर करवाहूँ थोड़ी देर बाद। अभी सब झन ला मैं हा पूछत हों कहाँ पहुँचिस का, त सब झन से अपडेट ले करके सब झन ला देवत हूँ, ग्रुप में डालत हूँ कौन कौन आगे है, कौन कौन नहीं आए। त मिलथों संगवारी हो बहुत जल्दी। अब दीदी भी आने वाला है और ओला कोई भी आइडिया नहीं है कि यहाँ पे हमन ऐसे कुछ प्लान करे हन करके। तो आप मन ला ओकर रिएक्शन दिखाबो। और आगे है, बहुत सारा झन आगे है और बहुत सारा झन अभी बचे हैं। तो मिलथों आप मन से बाद में, टाटा। तो यहाँ पे डेकोरेशन के कार्यक्रम शुरू हो गए हैं। और ये तो एक हॉल है, एती एक रूम है, एती एक रूम है, मैं आप मन ला बाद में दिखाहूँ अच्छा से। और ये है सीढ़ी, ये थोड़ा सा डाइनिंग रूम टाइप से है। ये एक छोटे से किचन है, किचन में सामान वगैरह है, ये फ्रिज है। और यहाँ से जाथन हमन बाहर तरफ पूल साइड। और ये देखो अपन, हाँ, ये है पूल। 4.5 इधर, इधर 4.5 फीट और ओती 3 फीट है, तो ज़्यादा गहरा नहीं है, हमरा मन के लायक है। तो मस्त है ये जगह संगवारी हो, अपन ओपन एरिया है पूरा, अपन एक मन के पूरा जहाँ भी जाना है घूम सकते हैं इस टाइप से। तो ये पूरा गार्डन वो है, वहाँ से एंटर करे हैं हमन, हाँ, वो देखो, वो देखो वहाँ से, देखो पापा। हमारी गाड़ी में तो जाम पड़ा हुआ है, देखिए। तो संगवारी हो, सबसे ज़्यादा एंजॉय करत हे मम्मी अउ पापा। जब देखो तब यहाँ पे कहीं से भी, हम लोग को दो पापा जाम, आप और मम्मी खा रहे हो। कैसा लग रहा है पापा? अच्छा। कहाँ से जाम लेके आ रहे हो? हाँ, नेचुरल। माँ, बने लागत है का? और टेंट भी है पापा यहाँ पे, टेंट में रात में टेंट हाउस है, यहाँ सो सकते हैं। सांप वहाँ आएगा तो? नहीं आएगा पापा, अंदर से पूरा वो रहता है, देखो ना, आप खोल के देखो एक बार, आपको समझ आ जाएगा। ऐसे बाहर जैसे जंगल में जाते हैं तो यही सब ही तो रहता है पापा। देखो पूरा बिछा हुआ रहता है हर जगह। ये आगे और ये आगे। मैं तो आ गई हूँ 5 बजे से। घराती मन आगे हन, अउ बाराती मन अभी आना बचे हे संगवारी हो। जैसे ही आही अपन ला अपडेट दूँ। ये तो ऐसे बोला तो जैसे बिहाव घर में आए, मतलब दीदी के संगवारी मन आने वाला है अभी। और एक अउ यहाँ के माली से मिलात हो। माली, अच्छे से साफ सफाई हो गया? आप ही तो किए ना। माली, साफ सफाई अच्छे से किए कि नहीं? हैं? और ये किया नहीं अच्छे से साफ सफाई और चाय पीने जाऊंगा बोल रहे हैं। अरे यार, मौसम देखो, उसके बाद मेरे को बोलो। तो पता है तुझे ऐसा मौसम क्यों दिख रहा है? ये काला चश्मा के कारण। निकाल। उसके बाद भी अच्छी होता है। मौसम तो चाय पीने वाला ही है। उसके बाद भी अच्छा था। मम्मी और पापा अकेले बैठ के बातचीत करत हे वहाँ, देखो। डेट। डेट होथे मम्मी पापा। Couples date. ये चमन भी अभी आ गए, देखो चीनू धीवर, चीनू धीवर आथे वहाँ से। तो अब धीरे धीरे सब झन आथे संगवारी हो, जुड़े रहू अपन। हाँ, तो फाइनली पूरा डेकोरेशन कंप्लीट हो गए हे और ये आप मन ला रूम टूर देत हूँ। तो ये एक रूम है संगवारी हो, देखो आप मन ह, क्यूट से रूम। यहाँ से बाहर के नज़ारा देख सकते हो। मम्मी पापा वहाँ बैठे हैं। और ये एक कबर्ड टाइप से है, ये ती भी एक खिड़की टाइप से है। और ये बेड, पूरा एक रूम है। और ये है मिरर, जेमा हूँ मैं। हाँ, अभी दीदी के कुछ कुछ संगवारी आने वाला है और दीदी मन ला फिर हमन बुलाबो। तो दीदी पहुँचने वाला है संगवारी हो। देखो, सब झन भी पहुँच गए हैं, भैया मन पीछे। भाई साहब। Happy birthday to you. Happy birthday to you. अरे क्या, कहाँ घूम रही है? बहुत घुमाया यार तुम लोग। बहुत घूम रही है जब से। क्या कर रहे हो तुम लोग ऊपर में? क्यों कॉल कर रही थी हम लोग को आज इतना तू? चलो। Thank you so much. स्वागत नहीं करेंगे हमारा? स्वागत तो करो। फर्जी हो तुम लोग सब फर्जी। बंद कर दे। मिले हुए हो ना? सॉरी। वाह। लाने हो। कर ले नोनी, ये ला कबूल। Happy, happy birthday. It's your birthday. मजा आया। Surprising element. Surprising element. क्या सोच के आई यहाँ? मैं तो, ये तो घुमा रहे हैं, ऐसा है। तो यहाँ ऐसे घुसे तो क्या है? मैं बोली, कब जा रहे हैं यार, क्यों नहीं जा रहे हैं, क्यों नहीं जा रहे हैं, जा क्यों नहीं रहे हैं? लता जी भी हम लोग सजा रहे थे ना, इसलिए। अरे हम लोग लत दे, वो हाथ दे। मम्मी जी के कितना परेशान की, घर चलो, घर चलो। आखिरी आखिरी में तो एकदम कंझट हो गया। इरिटेट है, हम लोग को कॉल पे कॉल कर रही थी भाई। पूछो उसको, कुछ शक हुआ कि नहीं हुआ? पूछो। कुछ शक हुआ दीदी तुझे? हाइट वाइट? नहीं। नहीं हुआ? सच बता। सही में नहीं हुआ। मैं थक चुकी थी सोच सोच के, हटा साला, अभी एकदम छोड़ दी थी। घर का प्लान सोच रही थी ना? सही में घर का ही सोच रही थी। पूरा दिख रहे थे आप लोग। चलिए, बर्थडे गर्ल के लिए थ्री चीयर्स, hip hip, hip hip, very warm surprising welcome. चलो, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू हजारों साल हमारी। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you दीदी, happy birthday to you, happy birthday. सब हमन चेंज कर ले हन। ये देखो बर्थडे गर्ल। क्या मजा आया? मजा? फर्जी हैं ये लोग। कैसे लगिस? बने लागिस? हाँ, बने लागिस, बने लागिस। चार, पाँच। गलत। पैर, रुक जा, पैर ऊपर कर। हाँ। पैर? गरिमा, ऐसे एकदम थोड़ा ढंग से। मेरे को आगे जाने दो। आराम से, आराम से, लेकर, लेकर। चलाओ जी। हाँ। आपका आज एनर्जी का परीक्षा है। हाँ, हाँ। फाइनल परीक्षा हो। ऐसे pretend मत कर कि यहाँ पे सीढ़ी है। हाँ। चल, सीढ़ी चढ़। चलो, अभी नहीं है। चल, सीढ़ी चढ़। हाँ, अभी पैर उठाओ। पैर उठा, ऊपर, ऊपर और। स्वर्णा को पड़ा। डिजिटल। गड्ढा, गड्ढा। इसको पकड़, गोपू पकड़ तो। हाँ, आराम से। आराम से। नहीं, ऐसा नहीं है, कुछ भी मत डराओ यार। चलो। दीदी, कैसे लगा? गंदा भाई, बहुत पानी। दीदी, कैसे लगा? बहुत गंदा, मतलब, बहुत ही गंदा। चुटकी बाहर आ गई। कपड़े, कपड़े, कपड़े। फोन गया। गया फोन। फोन गया। बाप रे, फोन, फोन। आईफोन है, आईफोन। धीरे धीरे उतार मम्मी। आ जा मम्मी, उतार जा। चलो पापा कूदो, वन, टू, थ्री, फोर, कूदो। एक ब्लॉगर, संगवारी हो, यहाँ होत हे पूल पार्टी और मजा आगे बहुत ज्यादा। धीरे धीरे सब संगवारी मन आगे, दीदी के भैया भाभी मन सब जन आगे। जल्दी जल्दी आप मन आओ, और मजा आथे गात में है आप नहाए बर। बाय बाय। मेरा फोन। जाओ ना यार। क्या है? पहले बताना चाहिए ना। वाह। इधर, इधर देखो। वाओ। वाओ, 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 wow. जाना। अंदर रहेगी तो ठंडी नहीं लगेगी। मैं जा रहा हूँ। आ जाओ, आगे आ जाओ। इधर, इधर, इसको टच करना। टू। चलो, कूल बॉय चीनू, चलो। Come on, come on, guys, come on. हाँ, तो हमन ला भूख लग गई, तो हमन खाए के भी इंतजाम करेन, जैसे कि फरा। देख लो आप यहाँ, ये है फरा, ये है डोसा, और ये है बड़ा, और ये चिप्स, कुरकुरे, कोल्ड ड्रिंक वगैरह। अरे, बाद में मत बोलना, भूख लग रहा है। Very nice. सिरा जाओ तो तुमन अपन जवाबदारी। अपन कुरकुरे की जिम्मेदारी स्वयं उठाओ। गाइस, कृपया कैसे हुआ? हाइजीन मेंटेन करिए। ये दे पूरा चटनी, फटाका चटनी पूरा। ए, देख के ओती पानी मिलही, तलहन हो जाही। अपनी असलियत दिखाते हुए। चटनी गिराते हुए। देखो हमारी असलियत, फटाका चटनी। फटाका यहाँ रोड में अटाका हो गया है। कहाँ है? का हो जाही? अलहन हो जाही कि पानी मिली, पता नहीं कहाँ आ जाही, मैं नहीं जानूँ। माता पिता के रहते हुए ये हुआ हादसा। माता पिता के संरक्षण में किया गया था। आओ पापा। ये है, ये है, बड़ा है, सब है, खाओ। खुद के बर्थडे में सब ए, अंकल। चाचा बन गया जेंटलमैन। ए, अंकल। हट पापा, जलवा। अभी तो ट्रेन में मलाइका अरोड़ा। तो रेडी संगवारी हो, रेडी हो गए हन और बाहर में अभी केक कटिंग के तैयारी हो गई। तो चलो आप मन ला भी दिखाते हैं। To, one. आधा जो गेस्ट रहिस, ओमन ह चल दे हे, खाना वाना खा के पार्टी हो गए हे ओवर। और अभी बस हमन बस बचे हन खाना खाए बर, मैं, दीदी, ओम, अमन भैया और दो तीन झन अउ बचे हे। हमन खाना वाना खाबो, ओखर बाद फिर रात में का प्लानिंग हे कुछ पता नहीं संगवारी हो। अभी ओम और अमन भैया गे हे घर, पापा मम्मी ला छोड़े बर, काबर कि घर में भी लइका मन हे छोटे छोटे, आप मन जानथो। त कैसा लग रहा है गाइस यहाँ का मौसम? एकदम, एकदम मस्त। ब्यूटीफुल, सब मजा में। बहुत ही बढ़िया लग रहा है एकदम। बहुत ही बने लग रहा है चमन भैया। बहुत ही बने लग रहा है, एकदम शांति वाला मौसम है और कई फीलिंग सो गुड। Cute, cute. सुन, सुन, इसका आँख आ गया है क्या तेरे को, जो काला चश्मा लगा है? मोनू, मोनू I am feeling so cute. You are feeling so cute. So cute. Because you are a pretty girl. I am not girl, यार। अरे बाप रे। जल गया, बॉनफायर हो गया। हम यहाँ पे बॉनफायर करत हन संगवारी हो। अभी कितना बजे थे रात के? 2, 1। 2, 3 बज रहे हैं। 2:45 होवत हे। अउ हमर यहाँ पे टाइम। आग लगा के बैठे हैं। 2:47। रात के बज रहे हैं 2:47 और और अभी हम लोग मार्शमेलो भून के एला भूंजही आगी में, जल्दी भूंज, ओकर ले ज्यादा नहीं बढ़े। आगी जलत हे, थोड़ा थोड़ा ठंडा गरम ऐसे मौसम है, अच्छा लगता है। तो यहीं से अपन व्लॉग ला मैं ह एंड करत हूँ। अच्छा लगे होही त लाइक कर दूहू, शेयर कर दूहू, मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो।